जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आज मैं फिर से लेके आए हूँ बहुत सारा सामान ले हूँ तेकर ब्लॉग। तो मैं सोचे हूँ कि आप मन ला दिखाना चाहिए। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो कि मैं का का सामान खरीद के आए हूँ। और एकर प्राइस भी बताऊँ संगवारी हो आप मन ला। देखो, मैं इतना सारा सामान लेके आए हूँ, 2-3 दिन हो गए लेके आए हूँ, लेकिन एकर ब्लॉग मैं आज डालहूँ। तो ये बॉटल से शुरू करथन संगवारी हो। ये बॉटल मैं फ्रिज बर, अपन फ्रिज के सेट रखे बर ले हूँ। तो कैसे लगत हे बॉटल, आप मन कमेंट करके बताओ, ठीक है। मैं सब सामान ला दिखाए के बाद ही ओकर रेट बताहूँ संगवारी हो। तो चलो कंटिन्यू आप मन मोर साथ ब्लॉग में बने रहो। और ये एक पर्स है संगवारी हो, जेकर कलर मोला बहुत अच्छा लगिस। और ये प्याजी कलर कोन कोन ला पसंद है, मोला कमेंट करके बताओ, ठीक है। कैसे लगा संगवारी हो आप मन ला पर्स, मोला कमेंट करके बताओ। और ये एक स्लीपर ले हूँ संगवारी हो, ये स्लीपर मोला बहुत अच्छा लगिस। आप मन ला कैसे दिखत हे, आप मन कमेंट करके बताओ। और एक और स्लीपर है संगवारी हो, लेकिन ये मोर नो हरे, मोर संगवारी के हरे। एक गलती से मोर शॉपिंग के झिल्ली में, झोला में आ गई संगवारी हो। तो एला भी आप मन ला दिखा देते हैं, ये कैसे दिखत हे, आप मन कमेंट करके बताओ। बहुत ही ज़्यादा सस्ता है संगवारी, बहुत ही ज़्यादा सस्ता। पूरा सामान ला दिखाए के बाद एकर रेट बताहूँ आप मन ला। और एक ये सैंडल और खरीदे हूँ संगवारी हो, ये 2 इन 1 सैंडल। और ये 2 इन 1 सैंडल कैसे हरे, ये आप मन ला बतात हूँ। एला ऐसे करके पहनू त एला ऐसे, मतलब बिना लॉक के भी पहन सकते हो संगवारी हो। और ये ला ऐसे नीचे करहूँ ना, ओला बैंड जैसे भी पहन सकते हो, मतलब पीछे बैंड करके एड़ी की तरफ। तो ये 2 इन 1 सैंडल कैसे लगिस आप मन ला? मोला तो बहुत पसंद है, इसे कलर भी पसंद है। और ये जो 2 इन 1 सैंडल है ना संगवारी हो, मोला ये ही बहुत अच्छा लगिस, इसलिए मैं ये ले हूँ। और ये तीन सेट के डब्बा संगवारी हो, कहीं मतलब सफर उफर में जाते से कुछ अगर रखना है तो ओकर लिए बहुत अच्छा है ये डब्बा। हम ये तीन सेट मिले मोला मात्र, मात्र, थोड़ी देर में बताऊँ मैं संगवारी हो आप मन ला। और ये ला तो आप मन समझ लो का हरे। ये भी संगवारी हो, हाँ, सेट रगड़े बर ले हूँ मैं, हाँ, मोला अच्छा लगिस। और ये भी बहुत सस्ता है। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस ये सब सारा सामान, मोला कमेंट करके बताओ। और ये सब मात्र 99 रुपीज़ के है संगवारी हो, मात्र 99 रुपए के हरे। तो सब सामान मोर आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके बताओ। ये डब्बा ला मैं ओपन करके देखथों संगवारी हो, मैं ओपन ही नहीं करे रहे हूँ, आप मन के सामने ही ओपन करहूँ करके। तो मैं यहाँ कोई सामान ही छेड़े नहीं रहे हूँ, ना खोले नहीं रहे हूँ। तो चलो देखते हैं कैसे है। लॉक भी एकर बहुत अच्छे संगवारी हो और बहुत ही ज़्यादा एकदम सुंदर, कलर भी मस्त है। तीनों डब्बा लगभग सेम है। आजकल स्टील के बर्तन में कोई देना नहीं चाहे संगवारी हो, इसलिए ना यही सब्जी वब्जी रखे बर, कहीं सफर में जाते तो कुछ रख भी सकते हैं। और ये बॉटल मैं खासकर फ्रिज बर ले हूँ संगवारी हो, ये भी मात्र 99 रुपीज़ के है। अच्छा है ना? तो संगवारी हो, अब मिलथन मोर नेक्स्ट ब्लॉग के साथ में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।